उठाने का भी। के बीमारी हो रही है तेरे? ये बासण क्यों बगा के मार दिए तने? तेरे हाथ लाग गए इनके। सुथरी ढाल तो तने धोणे कोनी आवे, सारी साबण चिपड़ी पड़ी है इनके। तेरा दिमाग दुमूग चल रहा के, नू बता दे तू मने। डॉक्टर का इलाज चाहिए क्या तने? मेरे इलाज की जरूरत कोनी, इलाज तने करवाणा पड़ेगा। कौन खाओगा इनमें रोटी? तन्ने तो ना सारे कामां में कमी काढ़नी है, तन्ने खुद तो किमे करना कोनी, और जे दूसरा करे है वो तन्ने भावे कोनी। के करना चाहवे तू, नू बता दे हमने साफ साफ। कौन सा करे है तू? के कर दिया तने? न्यू तो बता दे, सारा काम मैं करूं। एक तो ना कम टाड़, ठीक, गली मोहल्ले आले सुने हैं, तेरी तो कोई इज्जत सै या ना सै इस घर में, औरों की है। अच्छा, मेरी कोई इज्जत कोनी, तेरे तो फर्रे लटकदे होगे। सारा गाम में तेरी ही इज्जत है, तेरा ही नाम ले जावे। मन्ने फालतू तेरे गेले मुंह नहीं मारना, ठीक है? जे तन्ने ये गंदे लग भी रहे थे तो तू अपना आप धो के भी धर सकती ना। लेकिन तन्ने काड़े हाथ लगाना है काम के, तन्ने तो बस बैठी बैठी ना बेड पे खाने ने दे दो, तो तू राजी सै। एक काम कह के गई थी तने बर्तन मांजण का, वो भी ढंग से तरियां कोनी होया तेरे ते। मैं नू कहण लग रही हूँ, मेरा दिमाग खराब ना करे। अच्छा, ठीक है? है तेरा दिमाग। आए, मैं तन्ने तड़के ने न्यू कहा था, गोबर दाऊं गेर आइए, मूत दाऊं सामर आइए, उनने सुक्का में बांध आइए, एक भी काम कोन करके आई, सारा गोबर कूण में ला आई और भैंस ने जमा कटिए काट रखे थे। किसने समझाण लाग रही है माँ तू? मैं तो चाहे कितना ही काम कर लूं इस घर में, मेरा काम कोन दिखे। अर या बेड पे बैठी बैठी रोटियां ठूसे जा है, इसका काम तमने सार देसी दिख जा है। तन्ने दे है बेड पर रोटी कदे? कहण लाग रही, थोड़ी झूठ कम बोल्या करे, जो जचदी हो। देख ले माँ, तू भी खड़ी खड़ी सुणे जाइए इसकी बात, एक बार भी कोनी बोल जाइए। ए भाई रोई खप्पर भरणी, मैं इसे ने कहण लाग रही थी, डांगरां धोरे आए गई थी तड़के ने, और एक भी काम कोन करके आई। या दूसरे के कामां में तो कमी काढ़ सके है, खुद का कोन दिखे इसने। कौन कौन करके आई? कर आई थी सारा मैं। अच्छा है, पड़ोसन गेर गी गोबर में, हाँ? तो न्यू बता, सारी हाण गोबर मां राखेगी के वे, और तो कराएगी। करड़ा काम है क्या? बढ़िया, तन्ने जमा शर्म कोनी आंदी। ले, एक की और कमी थी, वो और आग्या लिकड़ गई। तो सही कहा है, लाग रही थी चलान ने, लुगाई तो काम करे, तम लड़ाई करो। अच्छा, मैं बोलूं, या कोन दिखा तन्ने बोलदी? तमे कौन सी घाट कोनी? हाँ, मन्ने कह लिया सारे बर्तन मांज लिए ढंग से तरियां। शर्म कर ले, तेरा जेठ लागे है यो बेसुरी, कड़े तै चोथ लेके आए थे तम ठा के यो। ए रहण दे, तू ए जा कहण जोगी हो ना, तो यो जूते कोन बाजे, तू भी बोलण जोगी है। सही बात है माँ, उस पर तो थारी पार बसे कोनी, मेरे पा के सारे के सारे चौधरी पाक जो। अरे ओए, रात ना पाणी के वार पर जा रहा था, काची नींद आई बिठा दिया, ये राड़ ने बुझा लियो। तो मेरी क्या गलती है स्याणा, सारा घर का काम करके ऊपर छात सामरण गई थी मैं, ये देख सारे के सारे धोए बासण ये गेर गी। एक बात बताऊं, थारी या जो महाभारत चल रही नी यार, यमराज के भी समझ में नहीं आवे। हम तो साए कौन है? यमराज का के समझ में, मेरा तो समझ में आ रही है, आधी साबण पड़ी है, साची है वो भी। आए, कौन खाओगा इनमें रोटी, कौन पाओगा फिर तुम रोटी? एक काम कर माँ, तू मांज ले, मेरे पर तो हो लिया जितना होना था। क्या हाँ। काम है? बस यो बहाना है, माँ मांज लेगी, थारी धोक मारांगे, इब तो मैं मांज लूंगी। देख ले लक्षण इनके। के करूं, घेर में करके आई, इब ये बासण साफ करो, लतड़े नहीं धोने आंदे, फिर लत्ते धो। क्यों भाई? जा, मैं मांज दूंगा, तू भी कच्चे काट। अरे, माणसां आले काम करो, तम तो पाणी लाओ और काम करो, इन लुगाइयां ने धर लो सिर पे, मैं मांज लूंगा। न्यू कोनी मोर उठा रहे इसका, इस पर करवाऊंगा क्या कहने। एक बात सै, दो बूंद होई सै, ये तो काबली कीकर तै भी ज्यादा फूटदे हैं उसै, ये छांगने पड़े ही नहीं, सारा राह रोकेंगे। और ये बेल इससे भी ज्यादा फूट गई, यहाँ की बेल बताऊं उसे। ये मेरा ना। बोल, कौन सा था? तो बाबू मुत्तन तने बुलाऊं था मैं? तने न्यू बेरा माणस का जी लिकड़ जाया करे डरडे का। एकदम लिकड़िया से चाणचक। मैं तो मां बेरान के पेशाब करूँ था। पेशाब करे था, मेरा लिकड़ जा रही बे। बीड़ी प्याने। मैं तेरी बाट देखूं था, उरा खेत में आ रहा था, मका टिंगर बीड़ी लेके आओगा। कड़े थी घरी के कोई पूड़ा ले रखा सै के भाई, मैं घर ते ले आया था। देख ले एक बार गोज में एक आधी पड़ी हो। अरे कोनी, माप एक बार तो जाके पड़ोसियां को कई घूंट मारे आया। अच्छा, मैं वो बाबू कन पड़्या हो मंडल। मत तो तू ले आवा रे, तू गाम में तन चाल के आया सही। बाबू आया तो गाम मात सूं, और गाम मात घर न गया, जब घर न देखा जूत बाज रहा, मैं तोड़े पाया था उल्टा आ गया। यो थारा घर का रोला खत्म कोनी हो, और कोई ये सुनियो थारा जूत बाजी ही जा सके। न्यू बता बाबू, इस बात में म्हारा खोट के है? तू और मामा देखण खातर गए छोरियां ने, बोले अलग अलग गाम ते लेके आवांगे, दोनों बाहण होंगी ना तो बिगड़ती हांडेगी। अरे तो देखणिया तो बालकां की शिकल ए देख सकै सै। इब न्यू के बेरा ये इसी लिकड़ेंगी। अर बिचोले तो इतने गुण बताए थे, पूछे ना, उस दिन तो उनका गुणां की लाइन लाग रही थी। तो न्यू बता नै, इसमें म्हारा खोट के है अर मेरा खोट के इसमें? जिसा काम बताओ, उसा कर द्यूं हूँ। खोट तो मेरा सै, क्यों तमी भी मेरे इसे जाम गए अर थारे गेली भी इसी आएगी। तो देख बाबू, मन्नै उल्हाणे देण की जरूरत कोनी, आगले नै समझा दे, अर के आगला बाप नै कह दे, उसका नै, वो समझा देगा अपणा आप। क्यों, एक बात बता, मेरे तै तेरी माँ कदे फालतू कोनी बोली, थारे तै ये लुगाई बस में कोनी आवे, our new कह सै बाबू नै, उसनै कह दे, उसनै समझा दे। अरे बाबू, थारा टाइम अलग था, इब यो टाइम बहुत एडवांस चल रहा है। एक दिमाग के दो दिमाग हो रहे हैं आजकल। अच्छा, एडवांस चल रहा है तो मतलब बाबूजी होगा ना, इतने ये थारली लुगाइयां ही समझौते करवाई जागा थारे गेली, हैं? फिर बरण घरां ही लेके आया हो, रोले ना होते। अच्छा, तेरे बालकां के लिए ये भाई मेरी गलती होगी, हैं? चल, किमे पैसे पड़े दे ले, तेरे खातर मंडला दे दूंगा। हाँ, मेरे कन पड़े सारा गोजे, पीसे लेके आया सूं खेत में। चल तो, घर नै चालांगे। घर नै चालांगे, घर नै बिक जा, मेरी रोटी ले आइए अर बीड़ी ले आइए, मैं किमे ये पेडे छान लूंगा, देखिए सारा राह रोकण लागे। बाबू, तेरे तै स्याणा माणस ना देख्या मन्नै। न्यू है, घर नै जाणा पड़ जाएगा, तो एक आधे झगड़े के बोल सुणने पड़ जाएंगे। मन्नै भेज दे, ये पेड़ के आज बढ़े हैं, कै दिन के बढ़ रहे हैं ये? हाँ भाई, रोळन को वो तीर मारे नै, अर ये पेड़ मैं तो इब्बे संभाले सैं, ये बूंदां पाछे ही फूटे सैं, नहीं पहली तो सूखी पड़ी थी। बाबू, वो किल्ला की खोदी रह रही है, अर कपास का बराबर अड़ंगा जा रहा है। तू मारे बिना बात के बहाने, न्यू करिए, डांगरां नै जोहड़ में गेर लिए, उन्हें गर्मी हो रही है। या बात सै ना, तू खोदी का लागे, मैं डांगर भी पाणी प्या के ल्याऊंगा, रोटी भी ल्याऊंगा तेरी, बीड़ी भी ल्या के दूंगा। मैं जा आऊंगा गाम में तो। ठीक सै तो जा आ, मैं जाऊं खेत में फिर। पूरा बुला की अर छाया में सूता ना पाइए कदे खाट के ऊपर, काम सर लाग जिए। सोण का जुगाड़ कोनी, बड़ा फर्राटा लगा रखा तन्नै। जा सूं मैं। फर्राटे, काम की तो बेरा मन्नै, किसे काम करेगा तू? रजनी, मन्नै तेरे तै न्यू कहा था, इस पेड़ा का यो घास पाड़ दे, यो इसनै उभरण कोनी देण लाग रहा, हैं? फिर कहणा तो करणा नहीं कुणसी है ना? तो कर भी देगे माँ, घर के काम तै फुर्सत मिले जदे तो। कही तो मन्नै भी थी, मैं कहा कैंची सी मंगा लो, ये जंगवाए जा गया, जगह सी हो जाएगी थोड़ी सी। तेरे फालतू के कामां खातर मन्नै टेम कोनी। बस सुन गया? ये फालतू के काम है माँ, ये सारे में फैलदे जा रहे, सारी जगह हेरण लग रहा है पेड़ा। फिर रामफल का छोरा ले गया था मांग के नै, लियांदे, तू भी डक डक हांडे जा पड़ोसणां के। माँ, मैं कितनी जाऊं, देखिए। एक काम कर, नहाणा था, पाणी तत्ता घाल दे। तेरा हाथ टूट रहा के? जाके घाल के नहा ले। अक जद मैं कोनी थी इस घर में, जद भी तू नहाया करदा होगा, अक नहीं? हाय, क्यूकर बोलै है? जद नहाया करदा या खसमड़ी, या खसमड़ी नै पाले थे, इसनै नुहाए धुआए थे, इब तो हमनै सौंप राखे। पाणी भी कोनी घलदा, कोरा जवाब दे दिया। माँ, सिर्फ बाल्टी में पाणी गेर कर नहाणा है, ओड़ै मिंडक की ढाल उछलणा कोनी। के बात हूँ मैं माँ, मैं तो को ब्याह ना को कुआरा, अर मैं रांड का ना मारूंगा बाही ठा के ना, फिर मेरी कोर्ट में तारीख पड़ेगी। इस तै आच्छा न्यू कहूँ हूँ, एक आधा काम तो कर लिया करे, जिसमें तन्नै नाक नहीं मारणा पड़े। देख ले माँ अपणे लाल के जवाब, किस तरह बोलण लाग रहे हो। Our new बोल गए, मेरे पे पाणी घलवा लगा। तू बुलवावे है, हैं? कड़ै म्हारले टेम होया करदे माणस की, कड़ भी मसोया करदे, अर तामे पाणी घालदी रहो, क्यूकर ढूंढ बसेंगे? थारले टेम में दूध भी होया करदा, घी भी होया करदा, आड़ै सुक्के नान खा के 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 करवाओगे तम म्हारे पे? एक बात कहूँ के, लागड़ बागड़ तो लाग्योड़ी हो है, ठीक सै, एक महीना दूध दीना बंद होया है, उस तै पहला कुण सा तू बखोरे भर के पिया? तू चल ले, बिना बात के आड़ै बकवास करण खड़ी हो जागा। मैं मारूंगा साली का गेर के। न्यू बोलै जो पड़ोसियां का है, तू चल ना, न्यू नहीं कह देगी मेरे स्यामी। हाँ, कुत्ता बना रखा हूँ मैं तो पट्टाला। मैं बना रखी हूँ कुत्ती, तो सही सै इस घर में, फुद्दू तो मैं सूं। क्या था फद्दू? क्या था फद्दू, क्या था फद्दू? थारे घर का काम भी करो सारा का सारा, और तेरा भी करो फिर गेल की गेल। कच्ची जो जबान चलाण लाग रही, पाणी घाल दे माणस का स्यामी, इतनी कोनी बोल्या करे है। घाल देंगे पाणी। देखा नहा का कौन सा ये गधे पुन करेगा। मेरी बात सुन ले, तन्नै बेरा तो उस दिन पाटेगा जिस दिन मेरी माँ चली जाएगी देश में। अरे भाई, कल के मरते, आज मर जाओ। हाँ, मर जा। बोलण की अकल देख ले इन लुगाइयां की। लोग नै तो ये भाई कहवां हैं, मैं न्यू कहूँ छोरा, तेरे तै तो या बैर होण लाग रही है जमा। पर आजकल रूल चाल गया रे, दिन में भैया रात नै सैया। और रिश्ते नाते रहे तो कोनी। जेठ नै भाई साहब है, कड़ै कहण का दे होया करदे, कड़ै मैं तो जमाए, मेरे तो यो पसंद ए कोनी, इब जमाना यो सांग है, यो पाड़ेगा कि मैं पाड़ूं यो। इब आ जागा उरे नै, अक इस बाल्टी में छेक करके खिंडाऊं पाणी यो। बड़ा काम है, यही रांड नै तो दिमाग खराब कर दिया। अरे बेटा, इस तै आच्छा तो आपे घाल के नहा लिया कर, ना कलेश करा करवा कर, इसका पाणी घाल्योड़ा नहायोड़ा जाओगा ना, तेरा निकड़ा दांदा पड़ जाएगा इन घोड़ियां का तो। 24 घंटे तू तो बाजा कड़ छोड़ के जाऊं ही ढूंढ ना। बता, कड़ै म्हारे टेम होया करदे, कड़ै ये होया करदे, नहाण पे भी दांदा बाजे। के? क्या कह रहे हैं? आऊं कौन सै, तोड़ के छोड़ेगा कवाड़ां नै? नू कोन टूटदे ये। हाँ जी, कौन? मैं मेरा परिचय तो बाद में दूंगा, पहला थारे घर के मुखिया ने बुलाओ, कित सै वो? मुखिया? मेरे तै बड़ा कौन हो गया मुखिया? बोल, के काम है तन्नै? काम यो है, सरदने सी है ना, वो किस्त ड्यू हो रही है, उसके रुपये ल्या। किस्त ड्यू हो रही है? हमने कौन सी किस्त भरनी थी? छोटी बहू होगी तू इस घर की। हाँ, कोई शक है? लोन पर आ रही है अभी तू। लोन पर आ रही हो? किसी बात करै है? किसी बात कोन करदा, किस्त चलण लाग रही है तेरी, कौन सी दुनिया में जीवै है? अर 5 दिन हो गए किस्त ड्यू होई नै। या तो होए कोन सकै, झूठ बोलण लाग रहे हैं। किस्तां का बेरा तो उस दिन पाट जागा, जिस दिन मोटरसाइकिल पर बिठा के ले जाऊंगा। फद्दू मान रहे हो बैंक नै? कालिया भूंड, तेरी थोबड़ी देखी है, तू मन्नै बिठा के ले जाएगा? है तेरे में इतनी हिम्मत है? तेरी तो मैं मोटरसाइकिल पर बोरी सी लाद के ले जाऊंगा, कदे घणी स्याणी बणदी हो। ये बैंक आले तो फिर तली में बैठ लेंगे। घणा फालतू ना बोले, तन्नै न्यू कोनी बेरा कौन हूँ मैं, गलत पंगा लेण लाग रहे। हाँ, कौन ना, सीएम की छोरी है तू, किस्तां में चालण लाग रही है, बता, तेरा मेकअप तै महंगी किस्त चालै है। अच्छा? हाँ। मन्नै तो बेरा ही कोनी था। रिकवरी आले कह दे हमने, ले जाएंगे ना गेड़ की मोटरसाइकिल पे, उस दिन बेरा पाट जाएगा तन्नै आपे। मैं न्यू कहूँ, औकात में रह के बोल, तन्नै न्यू कोनी बेरा किस तै पंगा लेवै तू। ओहो। कौन सा है? अच्छा, आज कौन सा? उस दिन बाबू बेटा हांडो थे, माथा टेक दे, के बात है? ओहो, साहब है, आगी ध्यान। साहब है? ना, ना, ध्यान क्या ना है? कौन सा लोन ले रखे है? अरे यो के कहवै है? मेरी किस्त चल है। हाँ, हाँ। मर्रा बैरी तेरा, किस्त थारे पे भरी कोन जांदी, अनार खाओ हो तामी। के बात है, खाणा पीणा छुट्टा होगा? फिर किस्त भर दो। अरे तो बेरा समझ रहा भाई साहब, ना बेरा, 2 तारीख आएगी। तन्नै कोन बेरा था? भूल गया था। इब नू बता दे, पीसे कब देवै? पलंटी नहीं लागी है। अच्छा, 5-5 दिन में थारै पलंटी भी नहीं लागेगी। 500 रुपये लाग रहे हैं और चेक बाउंस के तन्नै आपे बेरा पाट जाएगा, तेरे बैंक में तो कटेंगे। ये तो फाळे हो गए। बाबू तै कही थी, एक ले देगा 5000 रुपये दे दे। ये साला 3300 रुपया खर्च मारना हो गया। साहब, कल गिरवा दूंगा, ऑटो डेबिट करवा लियो। मेरी बात सुन ले, कल खाता में रुपये नहीं आए ना, डेबिट तो फिर मैं कर दूंगा। मेरी बात सुन, के बतायो? किस्त ले रखी है? मेरे आगे क्यों नहीं जिक्र करया? आज ये फोन करूंगी मेरे बाप कनै। भीतर चल तू एक बार। अरे भैंसा पर लोन दे रखे तो बाप ने। 1000, 1200। टिंगर लिकड़िया बाहर, एक जोटा हो गया तने। क्या हो गया बाबू, क्यों डंडा दे रखे बिना बात का? तन्ने न्यू बेरा सै के, तकलीफ बाबू को हो रही भाई, तेरा आंट लाग सै के। के तकलीफ होगी बे? वो डॉक्टर कन बिक जा, उन्हें किम 50-100 रुपये दे दे और भेज दे घरी, न्यू कह भाई मेरा बाबू का टीका लगाया। बाबू। घणा कायल हो रहा सै। चाला पाड़ दिया। इब नू बता दे, बहू की किस्त भरूं, अक तेरा आँखां में ड्रॉप और घेट में ड्रॉप गिरवाऊं? अरे तो किस्त जरूरी सै, बाबू जरूरी? बाबू चाहे मर जाओ। तेरे तै कही थी ना बाबू, लोन तो दिवावा हाँ, पर डंडो मेरा होगा। अच्छा, इब तेरे तै किस्त कोन पाटै, वो खोट भी बाबू नै सै, और बाबू की 100 रुपये दवाइयां खातर कोनी तेरे कने। के हो रहा है? भाई ने न्यू कहूं था डॉक्टर ने दे दे 100 रुपये, वो टीका लगा जा रे, मैं दुखी हो रहा सूं। तो डॉक्टर तो ल्याणा ही पड़ेगा। के बात भाई, दवाई कोन दिवाओ इबे? हैं? माँ, हाँ। वो किस्त आला काल मन्ने बारणा पर तै दिखाया है। हाँ भाई, किस्त आले की जरूरी कोन थी, किस्त आले तो अपना आवे कोई नहीं रे। तन्ने इसी तीसी करी आ, हैं? 2 लाख तो अपने घर पड़े थे, किमे टूम पड़ी थी। जब तो तू न्यू बोल्या, स्टेज प्रोग्राम करूंगा, मेरे यार दोस्त आओगे, न्यू करांगे, वा करांगे, जब तो तू मान्या कोनी। इब भुगत, भर किस्त। तो भरण तो लाग रहा मेरी माँ, पर मन्ने बराबर के खर्चे मत गिणाया करो, घर के खर्चे ना ना थारे तो। अरे ओ छोरा, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। के खर्चे करे सै, के कर दिया म्हारी खातर? अरे पहली बार तो बुखार चढ़ी सै, 50-100 की जरूरत पड़ी सै, वही तेरे कन देण ने कोनी। ले। ब्याह तो बगला का भी करया था, हैं? दो आने भी सिर कोनी होए थे, तन्ने कड़े लोन लेके ने परठाला कराया है। अरे वो न्यू कोन कहे करेंगे, बिना अकली ऊंट उघाड़े हांडे। इसने न्यू तो कोन बेरा, लोग तो खा के पाछे पर का फेर गया हाथ है, ई पाई जा दुख पाड़ किस्त। तू भी बोलण जोगा है? लाख रुपया की इसी तीसी करा रखी है, दारू प्या दी बुड्ढे बडेरिया ने तैं। फालतू बकवास करण की जरूरत कोनी, समझ गई ना? कड़ा बढ़ चढ़ की बोले, मैं थारली ढाल लोन कोन लिया, मेरी गोज में थे उनकी प्याई सै। ना, ना, ना। गोज में रुपये ना थे, वे रुपये थे घर के। अर मन्ने लगाए सारे लोन के ऊपर। तो फेर थमने मेरा परथाव में के रुपये लगाए सैं? सारे लान के चुक्कर लगवाए सैं, भैंस बेची वो 2 लाख रुपये तन्ने दिए थे मैं। तो नू बता, फेर भी ना सरे मेरे तो, मतलब किस्त भरनी पड़ रही है, जब किस्त नहीं भरी तो बैंक वाले मेरी बहू ने ठा के ले जाएंगे। क्यों, देख के खर्चा करे रे, ये बहू का खतरा लगा सै इसने। बहू किस्तां पे होगी अपने? बहू लोन पे होगी या तो। अरे वो लोन का चक्कर में मेरा और जी काटेगा, वो डॉक्टर ने बुला के लियाओ तो लिया। बाबू, अच्छी ढाल तेरा सांस जुड़ रहा है, आराम तै लेट ले। अरे, तेरे तो लाखां के काम है भाई, 50 खातर तेरे बाबू ने थोड़ी मारांगे। पहली डॉक्टर ने लिया, फिर किस्त भरेगी। मेरे कन तो 20 रुपये पड़े हैं फालतू। मैं बिस्कुट ले आऊंगा फिर इनके। 20 में के बेटा? एक खुराक आ जाएगी, बुखार उतर जाएगा। ले, चालूं सूं मैं। दे दे 20-20 की, ले। तो के मरेगा तू, ताप तो उतरेगा। कोई कॉम्बीफ्लेम की गोली ले आइए परचून की दुकान में तै, वो खा लूंगा मैं तो। वो के फ्री में दे देंगे, फूफा लागे भी। उधार ने लिया भाई, तेरा भरोसा तो मर गया अभी। ठीक सै। मैं नू कहूं, भाजदा चोर की लंगोटी आच्छी, ले ले 20 का। रहण दे इसी लंगोटियां ने। ये 20 में गोज पाड़ दे, ले मेरी। नू देखो तो किस्तां पूरी हो जाए तो। मेरे बाबू की आदत है, गोज में रुपये रहेंगे, पर मेरा हाथ फैला होगा। वो टाइम लग गया। बाबू की तो झोली भर दी ना तै। आज ये 50 का काम पड़्या था, वो ए कोन पाई तेरे कने। तीन और तीन, 6000 रुपये पिलसण मिलाया तुमने। फिर? कित जा वे? नहीं, तेरी कमाई में तै आवे है, सरकार दे सै। म्हारी पिलसण का के मांगो रहा था मैं? हैं? मेरी किस्त भरी जा, और आराम तै नहीं फिर सोऊं मैं। अच्छा, हमने पूछ के बोल्या था, हमने पूछ के लोन लिया था तै। म्हारली किस्तां भरोसे तू। रहण दे, काम तो सारे पूछ के होई, घणा सिर पर ना चढ़ावे इसने। भरया जा किस्त। पूरे तो कोनी, 1600 रुपये कम पड़े हैं। क्यों, तेरा पल्ला मर रहा सै, किसे कन उधारे सुधारे ले ले और कोई काम धंधा टोह ले। ओ बंदड़ी, किमे रूह की न बरण की, पौवे जोड़े सी, हैं? कोई गुण भी कोनी, इसी ने तो ठा ले जा तो बढ़िया। माँ, ये बात कहूँ तै अच्छी ना लागे तू, ठीक सै? और घर में रैली निकलेगी और पड़ोसी देखेंगे, फिर? तमे कह के कुहाओ हो, मैं कह के राजी कोनी, सुन गया? हाँ भाई, चले आ जा तू, बुखार तो आगे चढ़ रही, बीपी और बढ़ जाएगा। जा आगन, तेरा काम कर ले। मेरा देख हिसाब यार ठीक कोनी, अर किमी लेण देण सै कोनी, अर ये किस्त के रुपये पूरे कर दो कई तरह ले दे के। सुना है, वो जीपड़ी लेके बारणा आगा खड़े रहेंगे। हाँ। जुलूस निकल जाएगा, हैं? मेरे संदूकड़ा में पड़े होंगे 2-4 हजार, उनमें तै दे दूंगी। तैं तो बिगाड़ दिया। ले बे। ये हुई ना बात। तैं तो बिगाड़ दिया, तैं तो सिर पर धर रख्या सै। यो कोई काम धंधा करे तो तू कोनी करण दे। इना फ्री का पाओगा इतना, क्यों बाहर लिकड़ेगा यो? की लड़ाई घर में रहा करो, लोगों ने ना सुनाओ। बैंक वाले ठा लेगे ना तो रिकॉर्ड टूट जाएगा देश में। अरे तो किम शांति रख कर ना, तो वो किस्त आले आवर जिद दे दिया, इसने तेरा बाबू ने पहले ही दे देगी थी, यो क्या ही गुंडट है। ये देख, बैठे बैठे नुकसान हो गया। सुनो के? लो इसमें जाकर टांका मरवा के लेके आइयो, नहीं ये खूह खा जाएंगे। टेलर थोड़ी हूँ यार, टांका मरवा लेइए। अरे ये टूट गए मेरे काना के, देख। एक बात बताऊं तेरे ती, नू कहा करे, रलदम तो रलेगा और घटदम घटेगा। इन्ना है ना, अपना ठा के धर दे। दिमाग खराब हो रहा के? इस घर की बहू सूं मैं, खाली कान फिरूंगी के? जे तू खाली कान नहीं फिरेगी तो फिर मैं कच्चा कच्चा में फिरूंगा। वो एक तो हांडा लोन का चक्कर में साला पर रुपये कोन पूरे होने लग रहे। लोन? तो और के? किसा लोन और किसका लोन? 5.5 एक लाख रुपया लोन लिया था इनती, मतलब सारयां ने मिलके, हमन साइन भी करे थे मन्ने तो। अर मन्ने या बात बेरा ही कोनी। ये छोटना ब्याह है ना जी, इधर रुपये थोड़ी तंगी होगी थी, बोर बार करवा था खेत में, जो रुपये थे ना सारे लग गए। पहला मेरा ब्याह करया और वा छोरी ब्याही। तो स्याणा, मैं भी तो हूँ इस घर में या नहीं? मेरी भी रजामंदी पूछनी होवे या ना तन्ने? बस कर दिए ठा के साइन। कद करवाया है यो? मन्ने तो कदे बेरा भी कोन लाग्या इसका। तन्ने बेरा सारा है, इब तेरे याद नहीं रहो ना, तो मैं के करूं? ब्याह तो एक महीना पहला कोन करवाया था, जिद आए थे वहाँ गाड़ी वाले। सही है, आपे रामायण बनाए जाओ, आपे ही छापे जाओ। इब थम क्यों देओगे पैसे? वो देवेगा जिसकी बहू आ रही है। ठीक है, खेती के पैसे कड़े जा है, मेरे तो 1 रुपया कोन देंदा तू। ये बात हम कह देती, साल भर में 70,000 भी भरने हो हैं। तो भरने होवे, घर आवे भी तो है खेती में ते। तो कितने एक बचा है? 5 किले के जमींदार हाँ। तो 5 किले थोड़े लावे है तू? यार और खर्चा कोनी के, जमीन में ना जे हटके बोनी पड़गी ना एक बार फसल है, तो सारी कमाई उसे में घल जाए। अच्छा, घर में नाज पात फ्री का आ रहा है थारे खेती में ते, हैं? 4-5 लाख रुपए ऊं खेती में ते आ जा है, और क्या करोगे तुम, इस तो पर राम ना लुटोगे? मेरी बात सुन, इसने दे के ना, अर तुड़वा के ना माड़े छोटे करवा ले, इतने बड्डे के करेगी तू? दिमाग खराब ना करे, मेरे बाप ने दे राखे हैं ये, तेरे बाप ने दे राखे हैं, जो इन्हें तुड़वावेगा तू। घणी स्याणी ना बणा, मंगलसूत्र हमने घाल्या था, सब तै भारी टूम या है तेरी। के है मंगलसूत्र में? ये 1.5 ग्राम का भी कोनी। क्या कोनी, सब तै फैंसी होए था, कोई भी लेडीज नहीं पहरी थी आज लग। पहर रही थी आज लग, बकवास करण लाग रहा है। इस मंगलसूत्र पे भी तेरी निगाह जा रही है। ओ खसम, मेरा ही लोग सै, तू किसे और का? किसे और लोग की बात कोनी करता, मैं तेरी थी कहने रहा हूँ, स्याणी देखी इस टाइम पे घर ना जिक्रा करांगे नी पीसे खातर, तो खाऊ पाड़ू हो रहा सब किमे। मन्ने तो बेरा कोनी, ठीक, किसे का लोन पुगो या ना पुगो, उसकी बहू की टूम है, बेच के दे दो। लेकिन ना, सारी की सारी खाल तो प्रदीप की उतरनी और रजनी की उतरनी, सारी की सारी खाल तो। कोई बात कोनी है, घर में जो बड्डे है उनकी ज्यादा जिम्मेवारी होया करे। तू एक काम कर ले, और जो गाम में कोनी गए मनियारी मुनीरी का काम करना रही, उसको नकली नकली दिया 50-100 रुपये की। बकवास कम करो, जाकर इन्हें गड़वा के लेके आओ, ठीक है? इसको और जे नहीं 3-4 हजार रुपये लग जाएंगे यार, कित तै ल्याऊंगा मैं? मतलब 3-4 हजार रुपए भी कोनी के तेरे पे, हैं? इब्बे घर में कोई बीमार हो जाए, गेला डॉक्टर के लेके भाजोगे थम। कित तै लेके भाज गए? ओ बाबू हांडण लाग रहा बीमार में, टसकण लाग रहा। मरदा भी नहीं किते। मैं मारूंगा साली के मुंह पे। तो और के करूं स्याणा, तन्ने तो दुखी बना दी बिना बात के मैं। दुखी बना। वो लोग सोने की चूड़ियां पहरे हांडे है और मेरे नाम की तो मैं भी कोनी इस घर में। कोई बात कोनी, करवा ल्यूंगा मैं, काम कर ले फिर। वो थोड़ी बहुत तो मेरी लिहाज प्यार ने समझेगा, और थोड़े पीसे तू दे दे। मेरे पे नहीं है। यार, काना में तू टांगेगी। लुगाई किसकी? बोले। करड़ा काम है क्या भाई? यो तो अच्छा महंगा लोग आया मेरे तो। कम तै कम यार मेरे इतने रहना सहना सीख। देखिए, एक साल हो गया इनको सटान लिया है ना, ब्याह में लिया था इसका। एक काम कर, जो वो ब्याह का लहंगा धरा ना, उसकी टुक्की काट लूंगी और पहर लूंगी और गली गली भीख मांगदी फिरूंगी। जब तो तू राजी सै ना, दिन के 1000, 500, 100 कुछ तो बनेगे, तेरे हाथ पर धर दिया करूंगी लाके, है नी? ना रहण दे, इसकी जरूरत कोनी। जा आऊंगा मैं, माँ तै बूझूंगा एक बार, 2-3 हजार भी पा जाएंगे तो। नू आसान बात ना मानना है, छोटा टाका लगाना है। और जानते साथी तीनों टेक देने को 2000 रुपया टाका लग गए तो। तो स्याणा देख, वो तो लगेगा ही। तू नू बता, यो इन्हाने ब्याज ले रखा है, लोन किस तरह चुकावेगा तू, हैं? तो नाट कै साफ खड़ा हो जा, मेरी बात सुन ले, इन तै नू कह दे इनको, भाई मेरे बस की बात कोनी। एक बात बताऊं, इस घर में सारे इकट्ठे रहो हाँ, तो फर्ज बना है, इस घर पर जो लोन है, सारे कर्जदार हाँ आपां, तो अपना दोनों सारे का यो कर्तव्य बना कि आपां रुपये देवां। एक आदमी के ऊपर कोनी उतर कर नाट जाएगा, फिर यो घर नीलाम होंदा हांडेगा, फिर क्या करेगी? ये टाट पर चार बाल है ना, इन्हें भी बेच के ना जब तार दे इस घर का कर्जा तू। छोरा ने कै बारी कह लिया, या पाड़ दे रे आड़े तरे, या ओड़े काम आ जाएगी। अरे पर्दा को मैं काट दूंगी। के कौन आ रही है? या ना। हैं? क्यों जोर लगा रही है इस पे इतना? ये जोर के लगा रही हूँ, या खामखाई की दब रही है, ओड़े काम आ जाएगी। ओड़े और डंडका है छोटा सा इसका नाली का। फिर लिकड़ गया, पाड़ दिया यो। मैं एक काम आई थी। के काम आई थी? वो लहंगे लांगे से सिमवा दे रे मेरे। लहंगे लांगे से? हाँ। लहंगे का के करेगी? मेरे काका का छोरा का ब्याह है, अर तन्ने न्यू बेरा ओड़ा मन्ने जाना है। फिर जाना है तो पैरन ईब खड़े पैर लहंगे। थारे दिक्कत के है? मेरी माँ ने फोन करके कहा है, जी तो ताम ल्या दो, जी वे सिमवाओगे। पाछे तो और मना दे दिए। थारी आदत खराब है, कोई काम बन जे नी, बाद में रोक टोक करण की। हाँ, करवा दे बेइज्जती। जणु सासराले तो लहंगा ल्या के कोन दिया, मेरी माँ ने लहंगा ल्या के दिया, तू न्यू कुआना चाहती होगी। फिर ल्या के दे दो, जे तमने इतना इज्जत बेइज्जती का ख्याल है तो। न्यू एकदम किमे कोनी बण्या करे है, अर तन्ने सारा बेरा, तू ब्याही जदे कर्जा ठाया था, अर तामे राखो 24 घंटे कांस कलेश है, अर कांस कलेश में बरकत कोनी आया करे है। हाँ, मैं ही कर रही हूँ कलेश, थारे घर में तो बरकत मैं कोनी होने देंदी। मैं कहूँ बेटी, तन्ने समझाऊँ, ब्याह में जाना है ना, ब्याह में राजी खुशी जा। अर लहंगे लूंगे के देखी, रुपये तो घणे लागे। पैरोगी एक बारी अर बगा दोगी। मैंने कहूँ, मेरे धोरे पेटी में दो सूट पड़े हैं जमा सुथरे सुथरे महंगे महंगे, अर वै सिमा लिए। अच्छा, क्या खातर सिमा लियूं? के बात है? मैं तो लहंगा ही सिमवाऊंगी, और लहंगा लहंगा तो काम कोन चाले। चूड़ी रे, संडल रे, टिक्की बिंदी, के रख के चाहिएगा? हाँ बेटी, वो किसी ने कही थी, जितनी सोड़ हो ना, उतने पैर पसारने चाहिए बंदे ने। आपकी औकात में रहना चाहिए, अपने इतने बड़े लैंडलॉर्ड कोई नहीं, और किसी ने भेद नहीं देना चाहिए। हाँ, या बात उस दिन सोचनी थी, जे तेरा ब्याह ही नहीं था, क्यों करया तेरा लाल का ब्याह? बेटी, जामे थे, पाले पड़ोसे थे, ब्याहने तो पड़ेंगे, क्यूकर टाल करूं? टाल नहीं कर सकती नी, तो रुपये लागेगे, ओडा पेरांगे, न्यूए कोनी हांडा। ए, मैं न्यू कहूँ, मेरा भाई का ब्याह था, मैं मेरी जिठानी के सूट पहर गई, किसी ने न्यू कोनी कहा, "तू जिठानी के क्यों पहरी है, तू सुथरी कोन लागदी?" उस पर के नाम लिख रखा था, न्यू तू कर लिए। पुराणे पतरोळ पहरूंगी मैं। तन्नै सोच भी किस तरियां ली? ये तो फिर के करां? मन्नै चाहिए लहंगा, जे तेरा ब्योंत नहीं है नी तो साफ साफ कह दे, मैं तो मेरी माँ नै कह दूंगी, फिर पहरूंगी ब्याह में लहंगा ये, या बात सोच लिए। दिखा, न्यू जिद्दी कोनी लाग रहे हैं, न्यू घर कोनी बस्या करै बेटी, तू पढ़ी लिखी स्याणी। हाँ, इतनी पुराणी कोनी होई मैं, ठीक है नी, नई नेली हूँ, सुथरी लागूंगी ओड्डू पहरूंगी तो। आए ओड़ै सारयां नै बेरा, तू ओड़ै पढ़ी, पली, बड्डी होई है, सुथरी लागण का के मतलब है? आड़ै ब्याह होंदा, तेरा लहंगा ल्या देंदे। बस घणी ना उछलै, मन्नै कही है नी, वा बात ध्यान में कर लिए। बता, क्यूकर कह के गई है कि धमकी दे के गई है, हैं? मन्नै तो लहंगा चाहिए तो चाहिए। बता, इन्नै के शर्म आओगी, पैर के तो मन्नै जाणा है नी। अरे, उसका समझा नै देख ले, कोई कर्म का कोनी, बेरा नी कड़ै मरया रहवै। क्यों हो गया, क्यों बड़बड़ करण लाग रही है? तेरे के फर्क पड़ै है तो? तन्नै तो फुर्सत कोनी, हांडे जा बाहर नै। किन्नै जा रहा था, ना बता के गया। अरे किस तळा का मुंह फूक के आया सूं, नी तन्नै ठाकरे जी ऐसा लहंगा पहरा होए तन्नै। किसी बात करे तू? अरे बेशरम, डूब के मर जा, जो तेरी लुगाई नै ठा के ले जागे। तो वो ताम झाम करया है ना, मैं खाता में करया, काटेंगे, काटेंगे ना, काटेंगे, बस सीधी बात है, देख, चली जी आगलां गेल। हैं? हैं के? तन्नै आवै कहंदे नै शर्म? क्या खातर ब्याह के ले आया फिर तू, जे तेरा ब्योंत ही नहीं है? अरे ब्योंत था जब तो किस्त भर दी, ये प्लांटी लागी तो मेरी गारंटी है चीज की? तो तन्नै किस्त ठाणी जरूरी थी के, लोन लेणा जरूरी था? अरे बाबा जी में लिया गया, दुनिया ले सै, नू के बेरा साला उड़ता तीरा जाएगा। हे भगवान, मेरे तो कर्म फूट गए, किसा घर में ब्याह ले आई हूँ मैं, चैन तै एक मिनट भी कोनी रह सकूं। अरे तू तो चैन तै रह ले, हम चैन तै ना रह सकां ना। महीना नू आवता दिखै है, जणा भात आवैगा कोई। तो तन्नै ठा के क्यों नहीं ले जावे? कटा रांड थारी। यो लोन तो तेरे आण की खुशी में लिया था, और नॉमिनी तू ही चढ़वा रखी है। बुड्ढा थोड़ी बूझेंगे, तन्नै बूझेंगे। मेरा तो कोई साळा नहीं लागदा, मन्नै टोक देंगे नी, बीच में तो पाड़ दूंगी। आई समझ में? तू तो बेरा कान पाड़ देगी। आगले सही हैं, कानून के हिसाब से चलण लग रहे हैं, गलत तो आपां हां। हाँ, गलत तो ताम हो, गेला मैं पिस रही हूँ, बेशरम है। देखे, जबान तो चला मन्नै बिना बात की, तेरा धणी लागू हूँ। ऊंची आवाज में बात करते तन्नै शर्म ना आवै? के लागै? धणी? तन्नै कहंदे नै शर्म आवै? इतना ही के कह्या था? तन्नै ठा ले जागे। गुलाम है तू तो उनका। गुलाम कोनी, देख, किस्तां पे चल रही है, तो किस्तां पे चलेगी। वा के कह्या करै? रांडी हो तू, रांडी हो। कोई कर्म को कोनी। बेशरम। चलो कोई ना, बेरा पाट जाएगा, अगली किस्त ड्यू करूंगा जब। कर दे फिर, मेरा कौन हाथ लगा देगा? लुआ के देख लिए। छोड़ इन बातां नै, एक बात है, मन्नै लहंगा लूंगा ल्या के दे दे, ब्याह में जाणा है। क्यों, आ सुथनी में के कमी है? यो पहर जा। ये पहर के जाऊंगी? अरे, नयो नयो ब्याह होया अपणो, सारी छोरी आई पावेगी उड़ै। तो अपणा तो हो लिया ना, आगला का होगा। पहर जो, जो पहरणा है। फिर तू क्यों सिंगर के जाया करै? आज मेरे दोस्त को ब्याह है, मैं तो सुथरा बन के जाऊंगा, बा जींस काढ के दे दे। अरे मैं कौन सी तिगनी पहर के जाऊं सूं, जो ब्याह में कपड़े सिमवाए थे, उन नै अड्डा के चल्या जाऊं सूं। किमे तो पहरदा होगा, मेरे धोरै तो वे भी कोनी। तो या शिकायत तेरे घर कां नै करे, किमे ना दे साळा नै। अच्छा, सारी उम्र तमने दे जागे, थारी झोली पाट रही है के? अरे सरू चोट आई जब तो किमे देणा था, कम तै कम इब तो पहर लेवै वे। तो लहंगा चुन्नी पहर के आई थी, भारी बहुत है वे, वे कोनी पहरे जा मेरे। तो तन्नै जाके फेरे लेणे हैं, भारी लागण नै। हांड के आणा है, एक बार समा के हांडिए। देख, कदे तो सोली बात कर लिया कर, कदे तो न्यू सोच लिया कर, मेरी लुगाई सुथरी बन के जावै, सुथरी लागै, थारा नाम होवै। अरे तो क्यों साड़ी पहर के तू 7 फुट की बणै नै, रहगी भाई 1.5 फुट की। जरूरी थी, जद भी 1.5 फुट की थी, आज भी 1.5 फुट की हूँ, आगे भी इतनी रहूंगी। हाँ, लंबी छोरी देखा हर कोई। मैं तो खूब देख लूँ, पर मेरा बाप का मुंह फूट रहा था कती है। काला थोबड़ा आला, तेरा ब्याह हो गया होगा, जे तन्नै बात आवै, तन्नै कौन छोरी देवै था? रोगा नहीं कोई बरण का। यो खेत में कमा कमा हो गया, नहीं छैल छोरा पड़्या था, समझी? ओ तो क्या होगा, मन्नै देख लेनी। तू देख ले राजकुमारी। मेरी। रूप की राणी हूँ। रूप की राणी, यशोधरा, डट जिया। सारे लोग पाछै पाछै चक्कर काटै। तू ए धरया था के कर्मां में मेरे? नू बता, आ कलेश नै साला मेरी जिंदगी झंड कर राखी सै। घर नै जाऊं तो कलेश, घर तै बाहर आऊं तो कलेश। टिकण दो ना, टिकण दो, अक फांसी खा जाऊं। खा जा फिर, मेरे बहू आज खा जा, तड़कै खा जा। तेरा भी पेंडा छूटैगा, मेरा भी छूटैगा। तेरा ना छूटै, तन्नै तो बैंक वाला ठा के ले जा, ले जा। मैं भी देखूंगी। हाँ भाई, न्यू घरी बैठी पाड़ा पाट जाएगा के? और कित जाऊं बाबू? अरे तो किस जाण नै हाथ पै हाथ धर के बैठ गे, या ही उम्र तो दो आने कमाण की सै। एक बात बताऊं, अपणे 4-5 किल्ले ठीक सै, खेतड़ी कर ल्यां, खाण नै दाणे हो जाए, अर छठा महीना अपणा खेत में जाण नै जगह हो जाए। अरे इस खेत में किमे कोनी बचा यार, यो खेती आला तो मैं ही संभाल ल्यूंगा। सारे इसके बाहर के पिलमे रहंगे तो यो घर क्यूकर चालेगा, खर्चे कितने हो रहे सैं। रहण दो ना, पाछली गेड़े बीमार होया था मैं, उसे गेड़े तो म्हारी सारी बाड़ी में कीड़ा बाड़ दिया, उसे का स्प्रे कोनी बण्या। कीड़े हम ही पकड़ के ल्या के छोड़े थे, कीड़ा तो हो भी जा भाई। के जिदण लाग रहा है यो? हाँ? के इसनै काम की ना कहो, बस उरै घरां बिठाई रखो। के बात भाई, ठीक कहवै तेरा बाबू, हैं? बिक ज्या करो, लाख रुपयां की तो कोई थामनै नौकरी देवै कोनी, 8-7 हजार की करो कोनी, न्यू तो ढूंढ का सत्यानाश ही हो जाएगा। थाम आड़ै बात मारे जाओ, हैं? बहुआं धोरै पड़े पड़े। किसका काम धाम सै माँ इसा, जो राम तै म्हारे बस का हो हम कर लेवां? रुपये तो देंगे 5-6 हजार रुपये, सारे दिन लठ राखेंगे। ले, लठ का के बता? ईब न्यू बता, ईब भी तो काम करो ए सो खेत आला, यो सब तो आकड़ काम सै। एक बात बताऊं बाबू, यो तो नू है, अपणा जी करे जितनी बार कर ले, अर जी करे सोण का तो गद्दे नै शीशम के नीचे घाल के खाट सो ज्या। अरे फिर किमे हाथ पल्लै बचदा तो कोनी, जी ए जी बचै सै वो। अपणा समझ में कोनी। तो कमरे में तो वो आपके कमरे में बड़ जाओ, वो आपके कमरे में बड़ जाओ, वो आपकी बहू की मेर लेगा, वो आपकी बहू की मेर लेगा। या बुढ़िया पा री है, चाहे घेर का कर आओ, घर का कर लो। मैं कहा, के है माँ काम, के है माँ काम है? हाँ, उठ के एक बार खेत कानी बिक जा, हाँ। या ले 8 बजे तै पहली दो बार कसोले हलाया हूँ सर, आके कमरे में बंद। बाबू, कोई कोनी लिकड़ै इस घर तै बाहर। लोग तो काम करदे करदे कोनी थकदे, अर ये सो कै कोनी छिकदे हैं। ए बोड़िया, मैं तो शुरू के दिन कान नै कहंदा आऊं सूं, कह-कह के छिक लिया, अरे ब्याह दिए, थ्या दिए, इब कोई काम सर लाग जाओ, फिर इनकै या बात समझ में ही कोनी आवै। इनके समझ में ना आवै बाबू, काल नै म्हारे भी बाळक होवैगे, जब हाथ में पीसे ही कोनी होवैगे, तो उसका खर्चा कड़ै तै ठावैगे? ए, इनकै आवैगी समझ में, स्याणा, मेरे अर तेरे मरयां पाछै समझ में आवैगी। फेर रोवेंगे कूणे में बड़-बड़, आंख्यां में गूठे दे-दे कै नै, जद कोई संभाळणिया अर कहणिया कोनी होगा इन्नै। आप ही के देखण आवां सां पाछै। एक बात बताऊं, मेरे दादा दादी भी नू कहा करदे छोटे थे जिद हम, हम मर गए तो तेरे बाप का कोई संभाळणिया कोनी, यो बाप का बेड़ा पार हो गया, नू म्हारा हो जाएगा। नहीं। दादा के राज पे, बापू नै कर लिया राज, इब तो भी बापू के राज पर राज करेगा के? बेटे, ये बात तन्नै सिखावै कुण सै? तू गेल नै खड़्या सुण्या करदा के? हम भी बाळक थे जिद हमनै न्यू कह्या करदे, हैं? वाह, याद राख रह्या तेरा। अरे याद नहीं, यो था कड़ै है। बोले, याद राख रह्या सै। फिर कोई तो बताए दे है। लोगां की मानी चाहिए। फिर किसे का काम भरोसा थोड़ी बाबू, सब अपणे कर्मां खावैं हैं। तन्नै न्यू बेरा सै के, तेरे दादा कै तो मैं एक था। अर जिद महंगाई का जमाना कोनी था, पुराणी टेम थी, सब किमे लासी पाणी मांग्या मिल जाया करदा, दूध ताईं के पीसे कोनी लाग्या करदे। म्हारा तो हो गया था टाइम पास, थारा कोनी होणा। जमाना देख कड़ै तै कड़ै गया, अर अणखुड़ा में किमे बचत होण तै रहगी, जिद तो भाई हाथ की मेहनत थी, बच जांदा। अर इब सब किमे मशीनां पे। होया करदे थोड़ा, होया करदा घणा। मेरी बात सुणो, अपणा तो छठे महीने खर्चा 20,000 रुपया का, दुकान आला पै किराणा सामान लिया करांगे। लुगाई के मेरा कोई खर्चा कोनी, उसकी लुगाई के भरणी पड़ती किस्त, उसनै लगा दे चाहे बाबू तू तगार में, मन्नै कोई मतलब नहीं है। ले। अरे तो हम ही कड़ै जावांगे? तो लुगाई का खर्चा कोनी घर में, माँ बाबू सै, काल नै बाळक होवैगा, के भीख मांग के खुआवैगा? हाँ? मैं अपणे आप देख ल्यूंगा, 2.5 किल्ले आवैं मेरे। बेचेगा फिर? किसनै कही बेचण की? तो तू तो इसी बात करे, बोले 2.5 किल्ले आवैं सैं मेरे, खुद की कह सै। खेती कोनी होगी उसमें। 2.5 किल्ले में दो गधी दाणे होंगे खाण खाण के। अर वो भी जावैगा जद होगे, घरां पड़े तो खेती भी कोनी होवै। करड़ा काम हो गया भाई। हाँ। कोई नू कोनी कहंदा, अगर सही काम चला रहे हो, हो जाएगी राम राम तै बरकत है। सही काम चला रहे, पड़ कै किसनै राज करे है, नू बता। अरे तू पूरे गाम में निगाह मार के देख ले, जो जमींदारा करे सै ना, वो घाटे में सै, अर चाहे 10,000 की नौकरी करदा हो, वो जीत में सै, उसके धोरै पीसे पाओगे, अर जमींदार मांगदा हांडै सै आज के दिन। इन्हें तो किल्ले, किल्ले, किल्ले। ओ तेरा वाला फोन ले, एक बार फोन मिलाणा था सुनील का, रिचार्ज खत्म हो गया इसमें। चल ना परै नै। क्यों, तेरा बिजनेस अटक रह्या सै? रिचार्ज नै 1 मिनट में इसनै रिचार्ज चाहिए। काम धंधा करणा कोनी, इनके ब्याहड़े कर दिए, म्हारा नाश मार दिया। ना ब्याहंदा ना इसनै बाबू, तो ठीक था, कम तै कम मेरे जैसी का नाश तो कोनी होवै था। तू घणी स्याणी ना बणै, फोन लिए चला। दूंगा भी फोन तन्नै मैं, तन्नै करवाया था रिचार्ज क्यों उसमें? ए रजनी। होया करदा कमजोर। माँ, मैं नू कहूँ, इब्बे इसकी घेटी पे गूंठा दे कै मार दे, मेरा पीछा छूट जाएगा, कल न्याणे स्याणे की जिंदगी खराब कोनी हो। ए बेटी। सोच ले, सोच ले, जब दो आने कमांदा हो ना, तो बहू बोल जा के। इसकी इतनी हिम्मत थी के, के कहेगी, अर हम सुणदे रह गए। तो घणी टैं टैं ना करया कर माँ। ले, इसकै तो शर्म ए कोनी। टैं टैं ना करया कर। शर्म क्यां की होती? वो न्यू कहे, एक रंग से अळगा पड़्या रहणा अर फ्री का खाणा। चाल नै बाहर है, तेरा दिमाग खराब हो रहा क्या? हाथ छोड़ मेरा। दिमाग खराब है मेरा तो तन्नै आज पाटेगा, कौन सूं मैं? मन्नै क्यों, घरां कोई कोनी, जो तू इतना बोलण लाग रहा है? यो पी यार घरां। भाई साहब, भर्ती हूँ यार, क्यों बिना बात नै लुगाई का हाथ पकड़ के गलियारे में बेइज्जती करवाण लग रहा है? अच्छा, बेइज्जती तै डर लागै, किस्त कोनी भरदा फिर? पैसे होंगे तो भरूंगा ना किस्त तो। तेरे धोरै कोनी होवै। के? इसने हाथ पकड़े, तन्नै मारे कोनी इसके? ऐसा मारूं था उल्टा हाथ का, लखा भी जा तो। स्याणी, बंधन में हूँ मैं, एक कानून के हिसाब से चलना करे है भाई। आगे तै आओ ना तो लेडीज लेके आइए, नू लुगाई का हाथ ना पकड़न दूं मैं। तू ना सिखाओगा गई बे। यो कानून के हिसाब से चल है, इसने मेरा हाथ पकड़या, जे इसके ऊपर केस कर दिया तो काढ्या कोनी लिकड़ेगा यो। तू केस कर ले, चाल मेरे गेल बैठ। थाना में ले चालूं बोला। कर दूंगी। या जो मरोड़ कर रहा नी तू नौकरी की, 1 मिनट में उतर जाएगी। मैं बेफजूले कोनी मांगदा, समझ गई ना? तो टाइम सिर मिल जाएगी। हाँ, इसने कहा, यो क्यां का मर्द बण्या हांडै है, जब तेरे पीसे ही नहीं पुगा सकता। 1 मिनट रुक, बहुत बोल लिया तू, तेरे रुपये तो आज तार के रहूंगी मैं। हाँ तो तार है, मैं उन्हें के पता मंत्र पढ़ण आया हूँ। मन्नै लाग्गै तेरे तै तो ये ठीक लुगाई ए लिकड़ेगी। बेशरम है। ये एक बार सही लिकड़ जाए, आगे की करेगी? ले, सुन लगी है। अर आई मेरे पाछे यो काला थोबड़ा लेके म्हारे घर नै नहीं आ जाएगा। असली तो सै ना। ये बे चेक करवा सकै, तू छोड़ दे इसने, रांडिया। इन पर तो मन्नै लोन ले रखा था। के बात है? फद्दू मान रहा है के? लोन वाली टूम कोई कोनी छोड़ै, ये तो बैंक में सै, इतना तो मन्नै ए बेरा है। सै तो 1 तोले की। ये कितनी उधार रहेगी? उधार मत पूछे, इबे तो आया है कोनी सै किमे, यो सरकारी बैंक कोनी, म्हामी चार पांच जण्या का ग्रुप सै। अर तेरे तै उस दिन भी पूछी थी, अक तन्नै क्यां खातर चाहिए रुपये, अर तेरे तै नू भी बताई थी, 8 रुपये सैकड़ा का ब्याज लागेगा। 8 रुपये? हाँ। भाई, ये बात तो ना हुई तेरे मेरे बीच में। ले, ये पढ़ ले टर्म एंड कंडीशन। बैठ जा। हाँ, तू रख। तो कै रुपये भरने पड़ेंगे टोटल भी? ईब तन्नै 5 लाख के 9 लाख भरने पड़ेंगे। नू कर, ये दे उरा नै। क्यां खातर देंगे? आना ले जा, 9 लाख में तो नहीं लियाऊंगा। ठीक है, नहीं लियाऊंगा। बेशरम, मैं नहीं आ रही हूँ। तेरे के भी किस तरह दी ये बात? हैं? अरे मेरी बात सुन, कई तरह पेंडा तो छुड़वाऊंगा। किस तरह कह दी तन्नै ये बात? हैं? था, यो ही दिन दिखाना बाकी था के? न्यू बता दे, वो कुण था? घरी आगी म्हारी बहू का हाथ पकड़ लिया। वो मन्नै कोनी रहना इस घर में, जो हर कोई मर्द आगे मेरा हाथ पकड़ ले। हर तो कोई ना था, एक था। हाँ, एक दान और लिया, कसर रह रही है तो। बेशरम, कोई ठौड़ ठिकाना होगा नहीं, ओड़े डटूंगी मैं तो। जिंदा है, मर गया के? तू कड़ जा रहा था? कने था बाबू, पीछे पीछे हो रहा था। बाबू, एक बात बताऊं, न्यू कहा करैं जिंदगी में अर हावळ तावळ में जो फैसले लिए जाए ना, वो हमेशा गलत ए साबित हो हैं। वा कहानी अपणा गेल्या बन रही है। भाई, एक बात बताऊं के, लोन जरूर ले रख्या, लेकिन जिस हिसाब तै वो व्यवहार करण रह्या ना, इस तरह व्यवहार कोई कोनी कर सकदा। उसका नाम बता, साला तै मैं मिलूंगा जाके। अरे बाबू, न्यू के, इसे ना ले जो गेले, मेरा ब्योंत कोनी रुपया भरण का। नहीं, न्यू बता या नौबत क्यां तै आई? जब किसे का तगारिया भी जा रहा ना, तो दिन के 700 ल्यावै तू, महीने के 15-20 हजार रुपये कमाण जोगा है। लूंज तू नै, लंगड़ा तू नै, तो किस्त कोनी पाटे तेरे ते? मैं घेर में जा रही थी, वो पाछा तै आ लिया, नहीं इतना काम मैं होणे कोनी द्यूं रे। उसने भीतर ते कोनी लिकड़न द्यां रे, किस्त आले ने। माँ, थम तो एक लुगाई सो, ये तो आदमी है। जब इसने इतनी बड़ी बात बोल दी अपनी लुगाई बद्दल, और क्या करेगा तो? मान सम्मान इज्जत का कोई वो कुछ नहीं बेरा के तने? गलती है इसकी। खाण ने दे दो इसने अच्छा अच्छा, और पहरण ने दे दो। जड़ै बोलण की बात है, लड़न की बात है, और तेरी सांस नहीं पट्टे। बाबू, देख, गलती होगी और मन्नै आ बात की शर्म महसूस हो रही है। आगे तो मैं देख काम करण लग जाऊंगा और ये किस्त है ना, टेम टू टेम भर दूंगा। हाँ, हाथ जोड़ की और ना की भीतर बड़े पंडा कोनी छूटे, काम करना पड़ेगा, कमाने पड़ेंगे भाई। बाबू, जो काम नहीं करूँ ना, तो बेशक घर तै काढ दिए। बाबू, यो किमे काम कोनी करे, और मैं इस नरक में रहूं कोनी। मेरी जिंदगी बहुत लंबी पड़ी है। चंपा, कोई बात नहीं, जिब अगला अपनी गलती मानण लाग रहा है ना, एक बार तू भी माफ कर दे। रोज रोज इस घर में कलेश होण लाग रहा है, कदे तो माँ बाबू का, कदे इनका दोनों जनों का। करेगा, करे क्यों नहीं गा? एक मौका तो दे के देखां। बाबू, जे ताम कहो नी, तो मैं रह जूंगी और देख लूंगी कितनी किस्त भरेगा यो। भर दूंगा किस्त, पर घर नै है ना, थम भी घाट कोनी। आपस में लड़ी जाओ हो, कलेश रखो हो। इन्हें तो मैं समझा दूंगी, वो मेरा काम है, तामे काम लाग जाओ। दो आने कमा के घरी ले आओगे ना, तो कलेश आपे खत्म हो जाएगा। कलेश तो कमाई का सै। हाँ तो कोई ना, महीना के 20 मेरे और 20 इस डाढ़ी आले की। भाई, मेरे पे तो बैर कोन जाया जा। क्यों? तेरी घर में जड़ गाड़ रखी है। के बात है, तेरा काम करण ने जी कोन करे? इस गेली लोन ले रखी है, नौबत आई तड़के तन्ने जरूरत पड़ेगी, बालक होंगे। बाबू। कड़े ते ल्याओगा? एक काम करो, इसने नहीं काम करना ना, तो ना करण दो। माँ, मेरा झोला बांध दो, मैं चली जाऊंगी। फिर यो आराम ते रह लेगा इस घर में, कोई दिक्कत कोनी, कोई परेशानी कोनी। तन्ने परेशानी नू ही तो है ना कि घर में लुगाई आ रही है, इसका तन्ने खर्चा ठाणा पड़ेगा। एक बात ताऊ के स्याणी नू बता, ये मेरा बचपन बीत्या जमींदारी में, ये जवानी पर मैं जे कंपनियां कानी लिकड़ूंगा तो मन्ने कुण लाओगा? जमींदारी ही कर ले। तो तो वा भी कोनी होंदी, बाबू जा है बुढ़ापे में हाड़ तुड़वाने पड़े। वो काम का पुंजड़ नहीं पकड़्या करते, काम बहुत हो हैं। ये जमींदार आला है ना, ये 4 किल्ले मैं आप संभाल लूंगा, ठीक सै? जै तामी दोनों भाई 10-10 भी कमा ल्या द्योगे ना, तो भी यो घर खूब सुथरा चलेगा। ठीक सै तो बाबू, आज तो है ना, थारा ही कहना मान्या जाओगा, और बाहर का ही काम करांगे हमें। खेती ताम संभाल लियो, जिसी भी थारा बने। जब बाबू की मानोगे तो बसे जाओगे। ठीक सै बाबू, ये तो थारा हिसाब ते चलना पड़ेगा। मामन म्हारा हिसाब ते चाल के देख लिया, कुछ नहीं है, बर्बाद होने का रास्ता थे हम तो। फिर माँ बाप कोई माड़ी कोनी सिखाया करे है आपका बेटा बेटी ने, सुथरी सिखाया करे है। मानने ने तो पार उतर जा, नहीं मानने ने तो बेड़ा गरक हो जा। और थम भी हमें जिस तरह कहोगे ना, हम भी उस तरह करने ने राजी सैं। थारा एक भी काम कोन टाले, लेकिन थारा का हाथ जोड़ के विनती है कि मैं कर लो। ठीक है तो। अरे माँ, आज के बाद हम दोनों भी कोनी लड़ां, मिल के काम करांगा।